आगे आगे हो रहा। मैंने कहा, जो मेरे भाई का आगे सारी जिम्मेवारी उठ के है ना, उन पर खरे उतरिए, कदे न बदल जा ना। तू घर ले ले, गाल में जुलूस ना काढ़े। बाबू, एक बात तो है, तमने कोई बात पाणी चाहिए, छालने की सोचोगे, न्यू कोनी उसने दबा दो। बेटी, ऊत का जूत गुरु होया करे। मैं इनको फालतू मत बोले, उल्टी चली जाऊंगी भी तो। ए माँ, रुक जा नी, क्यों तमाशा बनाओ गाल में, घरां चाल। तमाशा मैं नहीं, यो बना रहा से। अरे या तो तै चली गई, जिब आगी, इसके कहे तो मैं आऊं भी कोनी है रे। रे मन्ने तो इस बहू की शर्म मारगी, नहीं तो मैं तन्ने ल्याऊं भी कोनी रे, मैं तो तेरे ते छक्या बैठा हूँ। बेबे, मेरा बैग दे दे, मैं ना जाऊं। क्यां तै कोनी जाओ माँ? अरे बाबू क्यां तै छिक रहा है? मैं तो कोनी छिक रही नी, मन्ने मेरी माँ की जरूरत है। अर बड्डे स्याणे आदमी नी समझाया करे, घर कोनी पाड़्या करदे। बेटी, या मन्ने दिखा डोग्या मों काढनी पड़ेगी। मन को फालतू ना बोला। ए माँ, चुप हो जा। बाबू, जाओ तम ताश खेल लियो। अरे हम जावां घरां, चल। या कोनी मानना नू बिना बेटी। बेरा नी, इतने बड़े बड़े हो रहे, फिर भी तमाशा बना रख्या जिंदगी का। तमाशा तो इस बुढ़ंगड़ ने बना रख्या बेटी। ए के करूं बता, इसकी काढ़ी तो मैं गई थी। तू तो चुप रह। और गल्ला हुआ, सिपड़ से मुंह वाली। देख, तन्ने समझानी चाहिए हम, और मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। ठीक से। ये ज्ञान करेगा, चढ़ेगा, कौन चढ़े? या सानी का अटकी हूँ एक पासे। उतर। अरे छोटा माथड़ा, लाया कोनी जांदा इसका हाथ पर लागी में? हाँ भाई, यो 10 फुट का पट्टा होगा, इसका गाम लागेगा, 1 मिनट तो पहला चढ़ाई दूंगा तो। अरे फिर ये सानी काट की हो एक पासे, हूँ बैठा बैठा देखना रहा, और ओट बड़ी डोरी जो टेंट का काम करेगा बता, इसका हाथ पल्ला ला लेने की मैं। एक बात आऊं के, आड़े रात न मन्ने सानी गेरनी पड़ा है। तू और तेरी लुगाई तो 5 बजे चले जाओ धार काढ़ के ना, रात न आड़े सोऊं मैं, और आड़े अंधेरा रवा गोर है। वाह भाई कमेरा, तू है करा सारा धंधा, आमी के करा की मैं? तो हमारा लट्टो का जुगाड़ कर लेने दे, पट्टा चढ़ा के सानी काट ले ठीक से। अरे फिर चढ़ेगा जब ये। भाई साहब, जम्मा भी नीत कोन्या है मड़ी ही। ठीक से, ल्या मैं चढ़ाऊं एकला इसने। चढ़ाइए, आवा चढ़ाना। कमाल की बात सही यार। ले, चा माणस काट ले इसका गला, जे उतर जा तो। ए, ये दो गारे भरे कोन दे? मेरा बाट देखना रे, वो काटेगा आगे, हैं? इस मोटर का लठ देने लाग रहा है, हाथ ते भी कट जा रही है तो। घणा बड्डा कोन था भरोटा। होगी रामायण खत्म, लड़ लिए तम भी। अरे तोन को करे, तोन को तो शाम तक आवांगे, आएगी के माँ भी? आगी माँ तो, फिर के आण में आई है, ओड़ा तो लाग गए नहीं चलण, जलण लाग गए थे, दूर लगा लिए, फिर उनकी लड़ाई खत्म कोनी हुई, तमाशा बना दिया सारे। अरे फिर तन्ने पंचायतन बनना जरूरी था के? बुड्ढा अपने आप ले आवर है, नाट्या था तन्ने तो मैं। इसा ही ल्याणा आला होंदा नी, तो कदे का ही लियावर। दो हरफी बाद माणस ने हमेशा नीचा दिखा करे, और यही लक्षण बाबू के हैं। ना बापू भला, ना माँ भली, और ना रेखा भली। ताऊ जी, आप समझा कोन सको रेखा ने? समझा तो दी, रेखा नू बता तड़के तो शांति धंधा पीटेगी, और माँ भी उताली के गफ्फा घाली बैठी। इनने सौंप दिया तो काम तो तमने करना है, हमने करना है यो। घर के बड़े है, जब चाबी देओगे जब दे देंगे, कोई जरूरी तो कोनी। मैं भी होगी घर में, सारा दिन काम करूँ, वा एकली करे है। फिर तमी मिलजुल के चला लो काम है, यो सारा काम माँ बाबू पे क्यों गेरो हो? उनकी तो कुत्ता बिल्ली आली नुए लागी रहेगी। अरे यो क्यों तमाशे दिखाओ गाल में? चार आदमी नून ते देखें, दो नून ते। हाँ, तो हम ना समझाइयो माँ बाबुआ ने। या लाइट भाज जी यार, फिर मन्ने नको का थेड़ी फंसा इसका मर कटुआ। तो तू तो हाथ पल्ला कोन लुआओ भी है। भाई साहब, खेत में तो काट के ले आया इसको, वही सारा मन्ने बरसोदिया ना बनाओ तमे। अरे बरसोदिया ये इतने डंगर जूट रखे, मेरे पल्ला है सब की धार डोकी भी मैं करूँ, यो अरे भी मैं काटूं। यो तो अच्छा खाना बदोस रहा है। बापू ने तो तासा कानी खिदा गया यू, और माँ घर आ रही है। चल समझा ले उसने थोड़ी घणी। चल, आऊं हूँ, समझाए रखी माँ तो। काट लियो, ए। अरे काट लूंगा, जा। तू बैठ जा, कोई टाइम जाएगी। ताऊ जी, राम राम। हाँ बेटी। Sir, I am Srishti from Pearl Life Insurance Company. ए छोरी, के बोल रहा है तू? ये मेरे समझ जमा कोनी आंदी। वो अंकल जी, मैं बीमा कंपनी से हूँ और बीमा करवा लो, आपको बहुत बेनिफिट रहेगा। वो मेरे के काम आऊगा? काम तो वो आपको बहुत आएगा पीछे, मतलब जैसे ये आपकी तो उम्र हो चुकी है, तो आपके बच्चों को बहुत सहायता मिलेगी उससे। बच्चा है तो मन्ने सहायता करनी है कोनी। कैसी बात कर रहे हो अंकल जी, आपके बाद उनका कौन है? तो आप ही नहीं सोचोगे तो कौन सोचेगा उनके बारे में? देख बेटी, मैं जीने लाग रहा हूँ ना, मेरी कुण में कुर्सी घिल रही है, ना तो वा रांड काम की और ना वा औलाद काम की। वो मेरी इज्जत नहीं कर दे तो मन्ने क्या फूकने हैं वो? देखो अंकल जी, अगर आप ये इंश्योरेंस ले लोगे ना, तो वो आपकी रिस्पेक्ट करने लग जाएंगे, उनको ये पता लग जाएगा कि आपकी क्या अहमियत है। देख बेटी, मेरा बाबू ने मेरे ते 2 किल्ले दिए थे मेरे जब, अर सारा दिन रात हाड काले करके 7 किल्ले बना दिए मन्ने। तो अंकल जी, वो तो पुश्तैनी चीजें हैं ना, वो तो आपके बाद होनी उनकी, लेकिन उनको ये पता लगेगा ना कि आप उनके लिए इतना सोच रहे हो कि आगे तक का सोच रखा है, और आपकी मरने के बाद उनको पूरे 5 लाख रुपए मिलेंगे। ओए टिंगरी, म्हारे घर के तो मन्ने मारणा ए चाहवे हैं, तू भी मेरे मारण की कागज लिए आई है। बिक जा मेरी आंख्यां आगे ते, बिक जा। रे, या कांच भी मन्ने मारण खातर आगी। मेरी ये स्कीम तो काम नहीं करेगी, मेरे को कोई और आइडिया लगाना पड़ेगा जिससे मेरे दो बीमे बचे हैं वो कंप्लीट हो जाएं। ले कढ़ जा ना, लेकिन ना ही सीटी काम करेगी तो क्यूकर साग बनेगा? कुकर बना कोन्या, रसाई आवे हैं। एक बार देख ले ट्राई करके, ना तो फिर कढ़ाई में बना लेंगे। ए, लाल मिर्च कूट ले लसण गेर के ने, जी कर रहा आज करड़ा चटनी खाण ने। जिसका आग लाग रही है ना, वो बना लो और खा लो। म्हारे घर में तो साग बनेगा। इस घर में तो लाल मिर्चें बनेंगी। मैं न्यू कहूं, तू पिटेगी। क्यों पिटूंगी? पिट के गई थी, याद कोन्या? फिर वो ड्रामा शुरू हो गया। मैं कुछ ना, टिका ले, ना या पिट जाएगी बाड़े। मैं न्यू कहूं, पिटेगी ना पिटेगी, छत बैठेगी आड़े तू। ए बेबे, चुप हो जा तू। क्यों पड़ रही? सुसरी, मत करो मेरा हाथ लगाने। छोड़ दे। सुसरी, इन लक्षणा का तो तू जब रेखा, रेखा, छोड़, छोड़। समझा ले एक बार। मैं छोड़ दूंगी। हाँ, छोड़ देगी, फड़वा बैठेगी। मैं इनको चुप हो जा रे। क्या कर देगी? ए माँ, जो सा घर में मने नहीं, मरण देनी। क्यों? तेरी ना चाल थी तो जरूरी थी छितरा बांध के जाना? चाल माँ, सब देख लूंगी माड़े। चट्ठे चाहिए, चट्ठे बुढ़ापे में। चट्ठे कोनी चाहिए, थमने चाहिए चट्ठे। लाल मिर्चें बनेंगी, मैं कूटूंगी। तेरी हिम्मत हो ना, तो बनवा के दिखाइए तू। हाँ, मैं बनाऊंगी। हाँ, तू चाल। कर तू। तेरा घर मेरा पाछा। हाँ, तू आ जा। चाल तू। दीदी, राम राम। राम राम। हाँ, बोलो। I am Srishti Mehra from Pearl Life Insurance Company. बेबे, मन्ने इंग्लिश आंग्लिश तो आवे कोनी, हरियाणवी में बात कर ले, थोड़ी बहुत तो पल्ले पड़ेगी। एक सृष्टि सृष्टि तो समझ आया है, शायद तेरा नाम होगा। वो मैं बीमा कंपनी से हूँ। अच्छा, न्यू बोलनी, इतनी देर होगी पटर पटर करण लाग रही। अब आ गया समझ में? हाँ। मैं वो ये बोल रही थी कि आप बीमा करवा लो, आपको बहुत सहायता मिलेगी। सहायता किस तरह? जैसे कि, जैसे ये बाइक खड़ा है, हाँ। गिर जाएगा ना और कहीं भी मतलब टूट फूट आ जाएगी या स्क्रैच लग जाएंगे तो पैसे मिल जाते हैं ना, तो ऐसे ही आपके साथ कुछ हो गया ना तो आपको पैसे मिल जाएंगे। अच्छा, न्यू भी रुपये मिल जाया करे? हाँ। तो मेरा तो सारी हाण दांती चक्कू लागदे रहे, उसके रुपये मिलेंगे? हाँ, हाँ, सब चीजों के मिल जाएंगे। अच्छा, या तो बहुत फायदा वाली बात सै। और एक बात और बता दूं आपको, कल को आपके बच्चे शादी के लायक होंगे ना तो आपको 20 लाख रुपए मिल जाएंगे। एक बात बता बेबे, ये बीमे नी बुड्ढां के बण्या करे, जवानां के कद बणन लाग गए? और इसते इतना फायदा कद होण लाग गया? साची बात बता दे मन्ने, झूठ तो ना बोले तू? आपको ना कोई गलतफहमी हुई है, बीमा तो बच्चा पैदा होते ही होने लग जाता है, इसमें एज का कोई वो नहीं होता। अच्छा, हाँ। जो सी वा बात के तू 20 लाख मिलेंगे, वा भी सच्ची है? अरे, मैं आपसे झूठ क्यों बोलूंगी, मैं सच बोल रही हूँ। आप बच्चों की शादी ना बगैर किसी टेंशन के कर सकते हो। या तो बहुत अच्छी बात है। बता, किसे तै उधार लेणे पड़ेगे नी, कर्जा ठाणा पड़ेगा नी, गद नी आपका बालकां ने ब्याह लियो। तो फिर कर दूं आपका बीमा? हाँ, एक बार पूछना तो पड़ेगा, बाकी कर दे, फायदेमंद है। तो आपको इतना बेनिफिट हो रहा है, पूछने की तो जरूरत ही नहीं है। किमे रुपये लगेंगे के? हाँ, पैसे तो लगेंगे, लेकिन अभी नहीं लगेंगे, वो आपको मंथली किस्त भरनी होगी। मंगथली तो कौन आओगा, यो कौन है? अरे नहीं, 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 वो महीने वाले दिन आपको 1000 रुपए देने पड़ेंगे। ए बेबे, तेरी आधी बात तो मेरा पल्ला पड़े, सारी बात नहीं। रामधारी तै भीतर बैठ के बता दे, गेल्यां चा प्याऊंगी तने। घर में कौन कौन है? घर में कोई हो चाहे ना हो, तने उस बात तै के मतलब है? बीमा पक्का करवाऊंगी मैं। फिर तो ठीक है, चलो। आजा। करड़ी हो जाइए अपन दी सारी खाट। के बात है? आंख्यां ना काढ़े, मारणा खाकड़ की ढाल हो रहा। क्यों? लेकिन इस दरवाजे में कोनी चल्या जांदा। वा कुलबीर की बुआ होगी, क्यूकर बतलाओगी? वा उल्ला कम है, बेशरम आदमी। बाहर कड़े जाऊंगा इसने लेके मैं। के बात है? माणसां का काम के सोपां में होया करे? तेरे सोपा में थोड़ी ए हूँ मैं, आंगण में लुगाइयां का तो हो सके सोपे में, तू बतला सके भीतर नै ले जाके उस कुलबीर की बहू नै, मेरा बाबू कित जागा खाट नै ठाए ठाए। मैं तेरे बीच में कोनी बोलदी ना, तो तू मेरे बीच में क्यां तै टैंग मारया करे? मेरे भामें चाहे तू गू खाती हो, तेरा टोकू हूँ मैं? देख ले। क्यों खाया? कितनी उल्टी सीधी बोलण लाग रही है मेरी माँ। उल्टी सीधी नहीं बोली हूँ मैं, काम की बात करी है। जब बिना काम की एक भी बात बोली हूँ तो मन्ने बता दे। बेटी, इस रांड की तो जबान टूट गई। के बात? क्यां तै टूट रही है जबान रांड की? हक की बात कहण दी नी, थारे तेल बरगे छींटे लागे हैं। कोई ही कही है तन्ने हक की? सारी जाणै भी है हक की कहण तू। अच्छा, बाहर तै बिगानी लुगाई आओगी, के सोचेगी? अक बूढ़ा आदमी सोपा में बाड़ रख्या सै। बाबू, या झोला ठा के भाजदी भूंडी लागेगी। फिर तीसरे दिन जाके मेरा मामा के धरेगी झोला, अक बहू नै काढ दी। बेटी, मेरा तो इसा जी करे है, करके टम्पू, अर काली जीभ आली नै उल्टी ए छोड़ द्यूं। तेरी चालै ना, तू तो गाम तै टपा आवै, फिर जाऊं कोनी, जित तो गलती होगी थी, लिकड़ गई थी मैं। लिकड़ भी गई, अर भूंडी बहुत लागेगी, गळ लिकड़दी। जमा ना लिकड़ूं, हाथ लगा के दिखा। इसकै पिटाई कती याद नहीं रहती बाबू, काल पीटी थी, आज फिर छिड़ के खड़ी हो रही है। मैं पीटी थी? न्यू कह दे ना, मेरी एक कूणी तोड़ी थी, राजी हो रही है, बोबरा भी लग गया था मट्टो देसी। रे, तू डटेगी कि डोग्यां म्ह काढणी पड़ेगी? मन्ने को फालतू ना बोलै। फालतू ना बोलै। बाबू, तू मारता ए तो कोन्या के, सुथरा ढाल का चाम तार दे तो इतनी बोलै कोन्या। ए, उस दिन बेटी उसकी शर्म मार गई मन्ने बहू की। हाँ। पड़ी रह रांड ओड़े, म्हारा कल घूमता पैंडा छूट रहा था। कोन्या सरया, जिद्दे एक हाथ का तुर्रा बांध के गया था ओड़े, टिक्या क्यों ना तेरा करना है? नहीं सरया। के लाग्या रे? करड़ा काम हो जाएगा। यो दिन रात का डंडा बाजण लाग रहा रे, करड़े काम होंगे। अरे तेरी या जबान कोन डटदी, ठीक तेरी जबान नाश करा रही है। या खाट क्यों खड़ी कर दी तन्ने? मैं तो सोचा था बैठ जाऊंगा आराम से। ले बेटा, आ जा। अरे डट जा एक बार, इसकी पंगात का सही हो। आ जा बेटा। के लाग्या भाई, बता दे एक बार। बे माँ, अच्छा। मोटरसाइकिल का टायर हो रहा गंजा, रिपट गया। अरे भाई, बदलवाया कोन जाए? ये और आग लागण लाग रही तीसरे दिन, इस टायर के आग लगवा ले। और तो नहीं लगी बेटा किते? हाँ, तै बूझण जोगा सै, बेशरम आदमी। हल्दी गेर के दूध ल्या दूं तेरे ताईं। हाँ, ले बेटी, एक बे। देख, देख सापण के काम है। ओहो, देख ले, बहुआं नै तो सापण बोल रहा है या, या सापण कोनी, सापण तो तू है, खावेगी ये का जाने। आ डंकणा जाम रख्या है, न्यूए और जोट कोनी है यो। बेशरम आदमी। डंकणी। बता बेटा। ना, कित जा बेटा? तम लड़ ले एक बार, मैं तो पाछा आ जाऊंगा। अरे भाई, इसकी तो आदत खराब हो रही सै। बैठ जा बेटा। इसने कोनी ऊंच नीच का डॉक्टर ने ल्याऊं बुला के मैं। बाबू, डॉक्टर के जाण की जरूरत कोन्या, या पट्टी डॉक्टर ने बांध रखी है, थम तो डट जाओ। बेटा, तेरे चोट लाग गई ना, तो इतने इसके रांड के लाग जांदी मुंह के, इसका मुंह का पट्टा बंधवा ल्याऊं रे। मेरा मारा तो न्यूए रोवेगा, रोती रोती तो तेरी माँ मर गई, और कदे न कदे तू टुड़क जाएगा। अरे क्यों सापण बोलण लाग रही सै ना, या भी मर जाएगी। मैं तो न्यूए रहूंगी आड़े, और मेरे तो रोज के सूट फंसते आवां सै। हाँ। तू मन्ने मारना चाहवे है, कोनी मरूं फिर, तन्ने मार के मरूंगा। अटैक का बीमारी, कदे न कदे कर जाएगा ऊपर न पैर। हो जा चुप है। मार ले। तू संभाल ले। ते काम कर ले ना माँ। के करूं? वो कुण में लठ धरया, खानदानी, ठा ल्या ना। बाबू डोगा ले रहा, दोनों लाई जाओ आपस में। ठीक बताई बेटा तन्ने या बात है। अरे बेटा, मेरी भी उम्र तेरे लाग जा, ये भी ले आई। डट जा। ओहो, देख ले। नाश करनी। देख ले। आजा। आजा। क्या ज्ञान करोगे? नाश करनी, डट जा तू, डट जा तू नाश करनी। डटती है कोनी। बाबू, एक बात तो है, मैं तो कहूँ था, हम साची में लागे, लिकड़ जा बाहर ना। ना, नाश करा के मानेगी बेटा। बेटा, यो तो तू बीच में आ गया। जै आज बीच में नहीं आंदा ना, तो दो टुकड़े करने थे मन्ने। हाँ माँ, शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी ही भी। तू भी लठ ठा के मेरे बाबू गेल पड़ ले, और मेरे बाबू तेरे कानी मारण भाज जाए। के संदेश रहेगा इसका, नू बताओ तमे। ये बहू थारे सिर पर नाचे नहीं की तो और के करेंगी? तम थारी बुढ़ापी रोटी खोण लाग रहे हो। कोई ना कोई तो मेरे हाथां तै मर रहेगा। दिख गया ये तो मन्ने विचार। न्यू के देखा आडा टेढ़ा। ओहो, एक का आधार कार्ड देना तो भूल गई। ये तड़के तड़के फिर रामायण छेड़ ली के तन्ने? रामायण के छेड़ ली जी, डॉक्यूमेंट तो पूरे करने ही पड़ेंगे। हाँ, कर लिए डॉक्यूमेंट पूरे। अच्छा तोता पाल्या है तन्ने यो, गाम की गाम में लोग बिम्मे करदी हांडण लाग रही है। अरे या कंपनी भाजगी ना किसी दिन, लोग मेरा मुंह फोड़ के जाएंगे। आपका क्यों मुंह फोड़ देंगे? आप के जाओ लोगां के घर ही, और घर का खर्चा चलाना तो जरूरी है ना। देख मेरी बात सुन, घर का खर्चा है ना, मैं आप चला लूंगा, तू यो काम छोड़ दे। यो काम ना छोड़ा जा। Our new कहा करें, पति पत्नी तो एक दूसरे के सुख दुख के साथी हो। अर थमने बेरा है, मन्ने दुख आवे घर का काम करदी आनी, तो यो थम कर लिया करो, बाहर का मैं आप संभाल लूंगी। तन्ने तेरा सुख खातर है ना, यो सारा दुख मेरे कंधे पे कैसे गेर दिया? दुख क्यों है? एक तो चैन तै घर ने रहण लाग रहे, थमने बाहर ते जाना ना पड़ता। ये आंगली देखी है, गोबर नू फंसा पड़ा है इनमें, बुरा हाल हो रहा है मेरा उरे। चलो ठीक सै, आपने परेशान नी होणा गोबर ठांदे ने। मैं आपके खातर ना, वो के कहते हैं ना, ग्लव्स ल्या दूंगी अर वे पहर के गेर लिए। अरे तू नू कोन कहंदी, ठीक सै मैं घर का काम संभाल ल्यूंगी, तू बाहर काम कर ले। मन्ने एक बात बता दे, तू आज या लोगां ने झूठ बोल बोल के बीमे करण लाग रही है, किसी ने 5 लाख की कह, किसी ने 10 लाख की कह है। अरे या कंपनी भाज गई ना, उस दिन वे आड़े ढूंढ में आके बड़ेंगे, ये किल्ले, अरे या प्लाट बिके पांडा छोटेगा। इस चीज की ना मन्ने सारी पहले सोच रखी है। मैं किसे ने थारा नाम थोड़ा ना बताऊं अर ना थारा फोटो दिखाती, ना मैं अपना असली नाम बताती। कोई ना जानता कि मैं इसे गांव की बहू हूँ। ये गांव में ना आधा ज्यादा इतने लुच्चे भरे पड़े हैं, तेरी जड़ तई की पड़ताल काढ लेंगे, कदे बहम होता रहे। हमने बेरा इस बात का, मैं पहले आड़े तै बरवाला जाऊँ हूँ अर फिर उड़े तै वापिस आया करूँ। लुच्चे कह दे हैं उनने, वे तेरे गैल गैल रहेंगे जब तक तू घर में नहीं बड़ लेगी इतने। थमने मेरे ऊपर विश्वास कोन के? वो होंगे लुच्चे, मैं तो कोनी। पर तू गलत हो जा बेशक तै, मैं यो घर का काम भी कर लूंगा, लेकिन बीमा वाला काम छोड़ दे, इस तै तो नू कर दे तौबा तौबा। तौबा तौबा तै काम ना चले। अर मैं तो इस कंपनी में काम करूंगी। अर मेरे बाबू ने ब्याह तै पहले भी इस बात की खुल करी थी, अक मेरी छोरी तो बीमा कंपनी में काम करेगी। अर जै थमने भी दिक्कत है तो मैं अपने घरां चली जाऊंगी। देख ले रांड, मानण ने तैयार नहीं है। थम पागल हो रहे हो के? Our new देखियो, एक बार मेरा प्रमोशन हो जाए, फिर पैसा ही पैसा होगा, नरा इंसेंटिव आया करेगा, सात पीढ़ी तक बैठे खावांगे। ये प्रमोशन मेरा होंदा दिखण लाग रहा है। कटवाओगी तू टिकट मेरी? तो प्रमोशन मेरा होगा तो आपका भी होगा, आपका और मेरा के न्यारा न्यारा है? इतने ये गांव वाले मन्ने छेड़ कड़ेंगे और मार कड़ेंगे, बांगड़ा गला है। कोई कुछ ना कहवे, थम तो बिना बात की टेंशन ले रखो हो। भाई, तेरा तो कसूती पट्टी पड़ रही है दिमाग में, बेरा कोनी कद बहम लिकड़ गया तेरा। थाम इने, थारी बात ना खत्म हो। देखो, मेरा टाइम हो लिया, बस कर, मैं जाऊं। हाँ, सही है। रोटी बनी धरी है नीचे, खा जाइए। टिफिन में घाल देते ना। अरे खा के चली जा ना यार, मन्ने और भी काम भतेरे हैं। चलो ठीक है, चल जाएंगे। और शाम ने है ना, कोई बढ़िया सी सब्जी बना लियो, कई दिन हो गए ढंग की सब्जी नहीं बना रहे थम ही। हाँ, मैं तो शेफ लग रहा हूँ ना। शेफ तो तम हो ही, भतेरे स्वाद बनाओ हो। इस दरीट का भी बीमा मिल जाएगा? हाँ, इसके कड़े ते रुपये मिलने थे। न्यू ला हथौड़ी मार के सारा फोड़ना पड़ेगा उड उड इसका। हाँ, फिर सारा घल जाएगा, 1 रुपया ही कोन लगे। अच्छा, या बात है के? फिर इस काम में देरी क्यूकर है? वो फोड़ दिया इसने। वो अपना तरीका तै फोड़ेंगे। रांड तू लाग री इसका माथा फोड़न है, उड़े जाके वो नाट गए तो रे। क्यां तै नाट गए? बीमा कर राख्या तो करे तो के ठीक है? तो बीमा कर राख्या, लेकिन उस खातर भी एक दो दिन का टाइम चाहिए होगा। अपन परसों टाइम सै, परसों ले जाऊंगा और आपे जाके तोड़ लेंगे, गद्दनी खींच देंगे फोटो। ये बाड़ा तोड़ के धर दिए थी, 2 दिन कित तै ढूंढूंगा फिर मैं। वे क्यों तोड़ेंगे और तोड़ के ठीक क्यों करेंगे? यो तो तोड़ना आपां ने पड़ेगा। तन्ने कोनी तोड़ना, घणी डॉक्टरनी ना बने। तेरे ती कहा है ना उतना कर ले काम। मैंने नू कही थी तेरे ती वो आधार कार्ड काढ ले जाके ना, वो फसल भी ऑनलाइन करवा के ल्याणी है। पर तन्ने नू बेरा के ट्रैक्टर के भी नंबर काढ दिए, उसका भी किमे नंबर होगा ना, राख फोटो खींचेगा, जिस जाके भीतर एंट्री करने देंगे, नहीं तो वो दाने कोन तूने। फिर अपना ट्रैक्टर के सारे कागज है कोनी, इसी बात करण लाग रहा बेहुदी। वो ऑनलाइन करूंगा, चढ़वा कोन लेने, क्यों कागज कढ़वा के ल्याऊंगा? हाँ, वो तो कढ़वा के ल्याणा, फिर मेरे पर किसे आन करे है, यो काम तो आदमियां का होवे। अरे तेरी सुसरी, आधार कार्ड तो तेरे धोरै होगा। ल्या दूंगी तो, क्यों चिंखा है? मैं तो यो मोटरसाइकिल देखण आ गई थी, इतनी चोट लग गई इसके। चोट लगी, तू फेर दे इसके ऊपर को हाथ, मरम लाग जाएगी इसके। हाँ, फेर दिया मन्ने तो ले, जमा ठीक हो जाएगा। रहने दे, घणे हाथ ना फेरे, यो सो जाएगा सुसरा, स्टार्ट और कोनी होगा। मैं इसके ऊपर बैठ के जाऊं नी, छमाछम उछलदा चालेगा, अर तू बैठ जाए नी, रोंदा रोंदा सा चालेगा। यो तेरा बादशाह इसके ऊपर बैठ के इसके कान मरोड़े है ना, जिस जाके यो डिंग पाड़े है, जब मैं इसके कानां का हाथ नहीं लगाऊं ना, तेरा बैठे पाछे तो यो सनन सनन साए साए करण लग जाए। तू तो न्यूए रोवेगा, जिस दिन तै यो मोटरसाइकिल ल्याया अर मैं बैठण लागी, न्यूए रोणा पड़ गया तेरे तो। मैं तो रोंदा हा बड़या था थारे घरां, अर रोंदा ही ना लिए थे फेरे, अर इब लग रोणे लग रहा हूँ। फिर के जरूरी था, किसने न्यूंदा दिया था? जब तो लाल पड़े थी थारी, ऐड हाथ की जीभ आ रही थी, कड़े ते बहू मिल जावे। अच्छा, बहू मिल जावे, तेरा बाप तीन चक्कर काट गया था, अर मैं तो आड़े कुई खोदण ला रहा था, जब मैं माटी में भिंड्या पड़ा था, लेकिन तेरा बाबू ने बोला, ना भाई, छोरा हो तो यो ही हो। अरे 6 फुटा फिजिकल फिट, कित पावर है। करम फूट गए मेरे। तेरे तो कुकर फूट गए, करम तो म्हारे फूट गए। रहण दे, तेरे तो बटवा सी बहू आगी, फिर मन्ने के मिल्या? चौड़ा माथे का नाश हो गया कतिए। इसा बटेऊ तो किसे का छोरी का भी कोनी म्हारे। अरे माथा चौड़ा तो चाल जाएगा, जब बालक गांठ से रह गए ना तो सारे कलर के लगवाने पड़ेंगे। मैं रहण दे, तेरी भी फोटो ही देखी थी मैंने, जे रूसरी तन्ने देख लियो नी, उसे टाइम रिजेक्ट मारूंगा। जा वो आधार कार्ड काढ ले तोले ही। काढ लिया। हाँ, वो तो ओड़ा काम फेर करिए, 1000 रुपये दे, मैं भी बीमे के भरूंगी। बीमा? हाँ, मेरा। तन्ने क्या करवा लिया? क्यां तै करवा कोन सकदी? सारी बात खोल राखी है उसने। बेरा है के, के कहवै थी, तेरे कड़े भी चोट लाग जाए, कोई दिक्कत हो जाए, तन्ने बीमा मिलेगा। अरे रांड, इसा किम्मे कोनी, तू कड़े कान पड़वा रही सै, क्यां के 1000 रुपये भरे सै, के सौदा है, के नहीं है, मेरे सांग समझ में नहीं आया, मन्ने मिलवा उसतै। मिल लिए फिर, इब कल आओगी जब तन्ने मिलवा दूंगी। बाकी बढ़िया बात सै, मेरे तो दांती दूंती लागदी रहे है, उसके भी रुपये दुआण की कहवै थी वा। रांड ने तो बहुत चोखी कंपनी पकड़ ली फिर तो। कंपनी कंपनी कोनी, बढ़िया बात बताई उस छोरी ने। तोले मेरे ल्या के ना। ल्याऊं तो। हाँ। सारी हाण कायल होया रहेगा, कदे रूसर भी बोल लिया कर। वो ल्या के ना। रांड ने बीमा करवा लिया, म्हारा हुआ नीमा होण हो रहा है। छोटा धागा हो। गाड़ लुकी बैठी है, सारा टोह ली घरां। नीचे तेरी माँ जीण दे मने? क्यां तै, मेरी माँ खा है तने? कसर भी ना छोड़ती। अरे मंडेरे बैठी हाड़ पात उड़ा लेगी, कौन हलवा करके देगा तने? कोई ना देवै अर कित्ते ना टूटूं मैं, आड़ै वा काकी बोले थी, उसतै बतलांदी बतलांदी मखा सूं उठ के तुरपाई कर दूं। काकी गेल्या नीचे जाके बतला ले। तने किमे काम सै? अपना काम करण लाग रही हूँ ना मैं। इस घर में किसे ने टोक ले, सारे लाल पशु ही रहे। तू किसे ने टोक्या क्यूकर? मन्ने टोक्या कर, तेरी लुगाई तो मैं। हैं, और नहीं बोलूं किसे ते। ना, मेरे तै बोल्या कर तू। सुने। हाँ। तेरे तै एक बात करनी है। बात तो करिए जा तू, तू के डटे है? मजाक की बात ना है, मैं न्यू कहूँ थी, देख घेर के सारे वो प्लाट खाली पड़्या है। हाँ, पड़्या है। तो उसमें ला लो चिणाई। चिणाई न्यू लग जाएगी के? ला लो चिणाई। बात ने ना सुने पूरी ने। दो भाई सो, न्यारे होए तो पार पड़ेगी। हाँ। साझे में तो जिंदगी कट्टे कोन्या। और ऊपर तै तेरी माँ राखै 24 घंटे कलेश। वा न्यू कहवै, मैं कहूँ इसका भोभा फोड़ दूंगी, हो जाएगा पुलिस केस, पड़ूंगी जेल में जाकर, ढूंढ का होगा नाश। इसतै बढ़िया है पहला ही अपना बना कर दो कोठड़े दाब कर न और न्यारे हो जाएंगे। खूब सुथरी बात बताई भाई या तो तने। मेरी दादी और 10 रहा करदी ढूंढ में, किसे कोन बाजा जूत। ये तामी तीन हो, थारी तीनुआं की कोन बनदी आपस में, खाऊ पाड़ू रहो एक दूसरे ने। अरे तेरी माँ रांड कोन्या किसे कर्म की। अरे या सत्यानाश या रांड तो सब गेल्या लागे, एकली माँ का गेल्या कोन लगदी। के करके मानेगा तू? मैं तो किमे करके कोन मानूं, मैं न्यू कहूँ सड़ाई का टुकड़ा खा लो, और ना तमाशे दिखा रो गाल में, आंदा जांदा सब के मैं अपने घर का लखाण लाग गया। मैं नरमाई तै बात करूं और काम की बात बताण लाग रही हूँ तेरे तै, तेरे कानां के ऊपर के क्यां की जाण लाग रही है? या काम की बात सै के? खर्चे की बात बताओ तू। और आजकल तेजी लाना हंसी खेल है, 20 लाख रुपये धोरे धरने पड़े, जब लागा को रोड़ा। मैं न्यू ना कहती अक तू सारे 20 लाख एकदम ला दे, सहज सहज करके बना ले, एक कमरा कद्दे बना ले, एक कमरा कद्दे बना ले, मैं न्यू ये काम चला लूंगी। मन्ने भड़ोवा ना घणी, एक कमरा बना पाछे के पैंडा छोड़ देगी, फिर तेरी रसोई रह जाएगी, लैटरिन रह, बाथरूम रह। अरे आए साल एक एक चीज बना लेंगे, मैं कोन्या प्रेशर गेरूं तेरे ऊपर, मान तू मेरी बात। तेरी मान्या पाछे तो मन्ने तो बेरा है, मेरा तो जीना खाड़ा हो जाएगा, और जब वो पूरी नहीं करी तो गाल में बेइज्जती होगी मेरी। शाना, इसमें खाड़े की कौन सी बात है? कदे तो मेरी बात ने भी सीरियस ले लिया कर। 24 घंटे अपनी माँ की बात ने समझी जा तू, कदे मेरी भी समझण की कोशिश कर। अरे समझण तो लाग रहा हूँ, राख ले को साल और सड़ाई का टिकड़ा खा ले घर में, कर लेंगे ऐसे सस्ते। उठ के चल दे आड़े तै तू। हाँ, ये बोलना सीखिए, उठ के चल दे। टिकड़े कोन घालने? घाल राखे हैं, कोन घालती, मेरी बात मानना है तू, घलवा ले अपनी माँ पे। हाँ, मेरी माँ पे घलवा ले, वहीं कड़ मांगी मेरा सूट के रुपये। हाँ, तू चल। मैं ले आऊंगा तेरी खातर। हाँ, ना ले आओगा, तेरे तो देवते भी ले आओगे, तू ही रोवेगा। दिख्या ही नहीं सा, माँ का चमचा। ना, यो ठीक सै, यो भी इतना हिस्सा, वो माँ ज्यादा, और चौरस सुथरा मकान बन जाएगा अड़े कती एक नंबर का, बढ़िया रहोगा। न्यू आए कई दिन हो गए। इतना, इतना, इन्हें पड़िया रहेगा। आए माँ, बोलूं के? बोलूं तो न्यू ए हूँ। माँ, ये कल तूड़ी बनवाओ ना, तो इसमें मत गिरवाइयो। इसमें नहीं गिरवाऊं तो थारे घर ने पहुंचा द्यां। म्हारे घर क्यां ने थारे तूड़े की कती जरूरत ना सै। तो फिर सलाह तो या है कि मैं इसमें नहीं गिरवाऊं तो कित गेरां बेबे, सिर पे? मन्ने इस चीज तै कोई मतलब कोनी, कित गेरे और कित नहीं। मैं इसकी बताऊं हूँ, हम इसने फोड़ांगे और चिणाई लावांगे अड़े। हम इसने फोड़ांगे, मतलब? मतलब की कौन सी बात है इसमें? म्हारा घर बनेगा अड़े, उरला हिस्सा तम ले लियो, इमें चाहे डांगरां का राखियो और चाहे अपना चिणाई लाइयो। किसने पूछ के सलाह बनाई बेबे या? बताओगी किमे? न्यारे होण तै पहले तू तेरा मकान किस तरियां घाल लेगी? मकान बनेगा जब तै न्यारे होवांगे। बावली बूच, मोटी बुद्धि की, तेरे में दिमाग कोनी के? घणी स्याणी ना बने, ठीक सै नी? बराबर रुपये लागे, बराबर मकान बनेगे। बेबे, म्हारा मकान में हम अपने आप रुपये ला लेंगे, तमने मेहनत करने की कती जरूरत नहीं। मेरे कानी नाड़ ना करे, थारी लुगाई आपे फैसले कर लेंगे। हमने न्यू ही नहीं बेरा किसका हिस्सा कितोड़ा होगा, किसका ना आवेगा। हाँ, तने या बात किस तरियां सोच ली, यो तेरा हक में आवेगा। अरे, रासा के है? न्यू कह मकान बनावांगे, कर लियो बात। घर में बड्डां नै बेरा ए कोनी। क्या? मेरी दादी बन रही सै। टै, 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 क्यां तै डट्या कोन जांदा? जब मन्नै कह दी म्हारा घर बणेगा, अड़ै बणेगा। या बात तो मैं भी कह दूंगी, म्हारा बणेगा इस साइड, के करेगी फिर? इतना भूंडा थप्पड़ मारूंगी, भीत में लगेगी जाके। मेरे कानी तो आ ना जाइए, बीमा करवा राख्या लाखदारनी नै, सारां नै भीतर करवा दूंगी। ऐ, तन्नै बीमा करवा राख्या है? अर हमनै बेरा भी कोनी। हाँ, करवा राख्या बीमा। 5 रुपया का नुकसान करेगी नी तो 50 भरवा ल्यूंगी। आई समझ में? मेरी बात सुण ले, तन्नै करवा राख्या हो चाहे कुछ भी, जब मेरे हक के बीच में बोली है ना, टांग पर टांग धर के बीच में तै पाड़ दूंगी मेरी भाभी आली नै। या तो के बेरा बोलेगी कि ना बोलेगी, तोरड़ा मैं भी नहीं लागण दूं, उधेड़ दूंगी सारां नै, लगा के तो दिखा। तीन मंजिली कोठी बणेगी अर तू हाथ ला दिए। तो जा नै, बणेगी तीन मंजिली, तीन मंजिली कोन देखी हमनै। तू एक तोरड़ा धर दिए अड़ै, नीम में धर दिए तू अड़ै, बाड़ दूंगी। ए, ए, रेखा, छोड़, छोड़। मर ले। छोड़। बावली, छुटवा दे, नहीं। समझ गई? अरे एक काम कर ल्यो, तम मिस्त्री तो बुला ल्यो, ईंट तो लुवा ल्यो, अड़ै लाग री तम सर। बड़ तो जाइए अड़ै मिस्त्री। हाँ, ए मिस्त्री आली। साले मैं ना पाड़ दूंगी या फिर रोएगी। अरे बावला रह गए तो क्यों लियो, मंगवा ले ईंट। देख ले। बनावांगे उरै। अरे किसे का बणेगा काम तो दोनुआं का होगा। हाँ, होगा, तेरी बुआ बड़न कोन देगी। कोना बड़न दूं। हाँ। आड़ै तो ईब चढ़ाई लागे, लागे, अच्छा, जा ना कुतिया। अच्छा, कुतिया होगी तू। मन को चली जा। बिठा दूंगी तो सड़क में। एक बात तो सही माँ, या तो नकटी हो रही है, तू इस तै भी ऊपरली हो जाए। अरे नकटे का गेला नकटा होणा पड़ै सै, न्यू कोन डटाया लंका। अच्छा, इसकी मार खाए जाओगी माँ, घणा बोल रहा तू भी। मैं तो किते घणा कोन बोलता, माँ नै कूणी और मारी, मेरा तो सारा जबाड़ा हिल गया। हाँ, जबाड़ा लगा हाथ भी पहुंचे है, जूठा कड़ेगा। या कूणी उसकै लागणी थी। हाँ। सारी बैठ जाए रे। बीच में पड़ गया, बीच में। हाँ माँ। हाँ। वो काटड़ा तो भीतर बंद रहा। हाँ। किसा कोना खाई वो, देर नै तो कुत्ते खा गए इनकी। खाण दे ना, क्यां का नाम ले है? काटड़ा तो ठीक है ना? तेरा नु अरे, बात करेगा। ताजी ताजी यार, देर खा जा तो मरना हो जाएगा। कौन सा काम ढंग से होवे तेरे तै, हैं? काम कर ले। कुत्ता ना नेड़े लागण दिया तै, लठ ले कोन खड़िया उसका था। तू चल, यो काम कर ले, वो तो चाल गी छोड़ के ना। अच्छा, सोना था वो। फिर क्यों बकवास करे? खा गए तो खा गए, बात खत्म है। बतानी तो चाहिए। हाँ बेटा, एक बात करनी थी मन्नै थारे तै। हाँ बाबू। बेटा, जमीन सै मेरा नाम है, या तम तुड़वा ल्यो, मेरे पाछे किते छोरी के जागी, किते तेरी माँ के जागी। मेरे कानी मुंह करके बोल, जमीन बेसक बांट दे, मन्नै कोई दिक्कत कोनी, फेर हिस्सा मेरी बेटी का भी आणा चाहिए। ये बात जरूरी है बेटी का हिस्सा? हाँ, जरूरी है। के बात, जामी कोन थी वा, ओड़ जोड़ कोन करी थी आड़ै? फिर जामी थी, ओड़ जोड़ खड़ी थी, ये छोरे नाटै उन्नै बुलाण तै, बहू नाटै है किमे उसनै देण तै। फालतू बोलण की तो जरूरत कोनी, टेम के बेरा के माड़ा आवैगा। अच्छा। उसतै पहली आधे हिस्से हो जाए, उस वर्गी रीस नहीं होया करे। आए माँ, मेरी बात सुन ले, एक आधी बात तो तू मान भी लिया कर। एक बात बताऊं तन्नै, जितने की या जमीन कोनी, उतने रुपये लाग जाए कागजां में। नुकसान किसका है? भाई, थारे नाम के कागज बनेंगे, पैसे उसमें भी लागेंगे, तो दो कागज छोरी के नाम के बन जाएंगे, तो थारा क्या फर्क पड़ा है? देख ले, रांड नै सदा अड्डी लीक पाड़ी है, अर फिर मैं उस छोरी का नाम कोन कराऊं जमीन। ना करवाइए, तड़कै माँ बेटी जाके कोर्ट में खड़ी हो जावांगे और आधी जमीन लेवांगे। बुड्ढा वारे कोर्ट री तहसीलें दिखाइए, जो ढूंढ ना बसाइए सुथरी ढाल, अर ना बसण दिए तू। आए माँ, करो इसे। न्यू बता, ना तो हम भाण तै नफरत कर दे, अब उसतै हम उरै बुलावां कोनी, के जमीन म्हारे नाम होगी तो। बाबू कै जमीन नाम पड़ी है, बुआ और कितनी चक्कर काटै है बता, बुलावै तू? हाँ तो तेरे बाबू कै पड़ी रहण दे, मैं के नाटूं सूं? हाँ तो फिर मेरी बुआ और की भी जमीन होगी, उन्नै तू कितनी बुलावै, ना होता थे, बार त्योहार बुलांदी होगे, उसे हिसाब तै हम अपनी छोरी नै बुला लेंगे। अरे माँ, वा ब्याह दी थी आधी, और रही जमीन उसकै, इस जमीन मैं को फालतू ना बोलना एक तो, ठीक सै, ज्ञान की पुड़िया खोलने की जरूरत कोनी। बेटा, मैं कौन सा एक नाम कोनी करांदा जमीन, या मेरा ही नाम रखूं। हाँ, सही रख ले बाबू। ये कल बड़ी ना बात है, हाँ। सही रहेगा, और जा अड्डी वाला ही पड़ेगा, तो मेरे तो कोर्ट दूर कोनी सै, 1 मिनट में जाके खड़ी हो जाऊंगी और कर दूंगी सारे के टुकड़े टुकड़े। ये टुकड़े टुकड़े कदे तेरे मन्नै करने पड़ जाए। क्या कर देगा? बिना की बात कही है मन्नै। हालात इसे कर रही है तू। मन्नै तो सही काम कर रखा है, ये बाजण ला रहा दांदा के नाम से। कर लिया तन्नै सही, सही तन्नै कदे करा है क्या की? तेरा बहू काबू की सै, इन्हें पूछा के चलण ला रहे इनका दिमाग क्या में। तै के कर दिया रे बहुआ नै? बाबू, मन्नै तो बेरा कोनी, 24 घंटे लड़ाई जा है। वा मेरी भाभी ओड़ा घेर में नीम धरण लाई रही थी, बिलाड़ा कोठी बनावांगे हम तो। ए, या इसनै बेरा है कोनी, हांडा में मड़ासा मारे वो जे मरता। अरे फिर नीम धरे थी तो किमे अच्छा ही करे है, कोठी बनावे है। ओ कोठी तेरे ठीक है। लगे कोनी, तोरड़े ही बनाऊंगी कोठी। जान दे। तो बाबू दो कोठड़े का ले क्यों चुबारा ही कड़ी टपके है, तू अच्छा है तो राह पड़ेगी सर पे। हाँ, बना ले भाई, दो कोठड़िया में किम्मे कोनी बन रहा है, ठीक सै, पूरी कोठी बनेगी और 1 किल्ला बिकेगा। वो कोनी बेरा, लोगां के तोरड़े लगते देखे हैं, खुद बनाओगे ना जो पसीना आओगा मेरे थोड़ा का। हाँ, तो फिर बनावांगे भी। इब नू बाबू। एक हाथ की जीभ ले रही सै, इसकी जीभ काटणी पड़ेगी मन्ने पहले। इसी जीभ काटणी हो तो कदे का काट दे, कै साल हो गया, आई ना, हम इधर उदन के नुए देखा ना, चर चर कर दी। बड़ी लांबा उड़ाले, कित्ते काम कर लिया, कित्ते ओड़ा बीच में टांग मारेगी। बता, छोरी का के जी सूखे जमीन बिना। मारूं के ना मारूं, मारूं के ना मारूं, हिम्मत तो करनी ही पड़ेगी चंपा, कार्रवाई कर ही दे। दर्द तो होया है, 5000 रुपये लेके छोड़ूंगी। और इब जो सूट आ रहा है नी, वो ही लेके आऊंगी। सूट ही काम कर लिया। हाँ सर, वो लास्ट केस रहता है ना, वो आज कंप्लीट हो जाएगा। मैंने सारे डॉक्यूमेंट ले लिए हैं उनके। हाँ बस, हाँ हाँ, साइन बाकी है। बता, ऊपर अटारिया में आके बैठी है। नहीं नहीं सर, कर दूंगी आज मैं। ठीक है। हाँ, शर्म तो कोनी आंदी होगी, नीचे भी बैठ सका थी तू, इतनी ऊपर आगे चढ़ी। क्या बात दीदी, किस्त देने आ गए क्या? घर बुला लेते, मैं तो वहीं आ जाती। किस्त कास्त का मार गोली, 5000 रुपये काढ, मेरा अंगूठा कट गया, देख खून किस तरह लिकड़न लाग रहा। ओ बेबे, यो तो घणा ही कट गया, के मरवा लिया इसके? बेबे, के बताऊं तने, मोटरसाइकिल पे थी, रोड के और मोटरसाइकिल के बीच में पैर आ गया, यो दलिया सा लिकड़ गया इसका। ये 5000 रुपये दे दे, इसका पट्टी पुट्टी करवा लूंगी। 5000 रुपये? वो 1500 रुपये तो दे दे थे पिछली बार, हर बार घर ते ना भरे जा मेरे पे। घर ते ना भरे जा, के बात? तने तो बड़े बड़े नियम बताए थे, घणी स्कीम बताई थी। अरे के रोला कर रख्या था ना यो? वो 50% वाली तो मैंने झूठ बोली थी आप ते। झूठ बोली थी? क्यां खातर है? मने कोनी बेरा, जिस टाइम तने बीमा करया नी, सारी बात कही, वा पूरी करी बे। मेरा चोट लग गई, रुपये दे। पर चोट तेरे लगी है, रुपया क्यों देगी? के बात है? इसने बीमा कर रख्या मेरा, रुपये तो यही देवेगी और पड़ोसी देना होगे। तो पैसे तो मरने के बाद मिला करे ने। हाँ, तू के चाहवे मैं मर जाऊं? हैं? फिर रुपया का के फायदा? देख बेबे, पॉलिसी में छोटी मोटी चोट ऐड कोनी, इसका लाभ तो थामने मरने के बाद ही मिलेगा। पॉलिसी पालिसी तो मिलिए तू, मैं कोनी जाणदी, मैं तने जाणू सिर्फ, तने बीमा करया था, रुपये लेके आई थी तू, और इब देवे भी तू हैगी। इब कै रुपया की मारवा रह रही है, वा बता जो। 5000 रुपये, थोड़े मोटे कोनी। 5-5,000 रुपये होया करे जी, ते थोड़ी चोट लाग रही है, डॉक्टर का पट्टी मैं करवा दूंगा। थोड़ी सी चोट है या, अंगूठा कट रहा है। तने एक बात बताऊं के, मेरा आदमी तो मोटरसाइकिल टूट गया था, और थोड़ी सी खरोच लाग गई थी, कंपनियां ने बेरा के करया, सारा तोड़ दिया आगे ते, और नया घलवा दिया। वो मोटरसाइकिल का अलग सामान जो है, धरती किसने कही थी कि इसके 5000 रुपये मिलेंगे? इसने कही थी, इस रांड ने। कौन लागे तेरी या? देख बेबे, सारे इंश्योरेंस अलग अलग हो हैं, और वो तो मन्ने मेरा टारगेट पूरा करना था, झूठ मूठ मन्ने बतानी पड़ी। तने तो तेरा टारगेट पूरा कर लिया, मेरा टारगेट है 5000 का। दूसरी बात और सुन ले, दूसरा टारगेट है 20 साल पाछे 8 लाख का। जब मैं मेरी छोरी ब्याहूंगी, देने पड़ेंगे, नी घर पाड़ ले जूंगी। ये तो अच्छे धोखा में जमाई के कान पाटे। बेरा कोनी के चल रहा है इस घर में, मेरा सर पर तो और छात खोसण लाग रही है। मेरी बात सुनो जी, 5000 रुपये लेओ और इस राड़ ने उरे खत्म करो। ये राड़ ने तो छाती पल्ला ही भर रखी है मेरी। आगे के होगा के नहीं, वो तामी सुन लियो। ले जियो इसने ठा के अड़ता है। अरे मेरी बात सुनो, या चोट घणी लाग रही है, खून घणा लिकड़न लाग रहा है। चलो डॉक्टर का, पट्टी करवा दूंगा मैं। न्यू क्यूकर करवा दोगे? ये दिखा ना, यो सरिया पेट में को आर पार काट दूंगा। इबकल बीच में बोली है तो सारे खटब्बे तो तेरे करे ओड़े हैं। ईब तो पट्टी करवा लूंगी, फिर इस धोतन वाली रांड ने नी देखूंगी, पूरी गाल में रैली काढूंगी। ने काढी नी रैली तो मेरा नाम बदल दिए। हाँ, कोई नहीं, काढ दियो इसकी रैली, इन्हें छात पर तो फेंक दियो। सुसरी रांड झूठी।